હેલો વિદ્યાર્થી મિત્રો ચેનલ ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ સાત વિષય હિન્દીની પોથી નો પાઠ ત્રણ કુત્તે વફાદારી પાઠ ત્રણના પોથી ના તમામ પ્રશ્નોના જવાબની અહીં આપણે સમજ મેળવીશું આ નો હેતુ વિદ્યાર્થીઓ માત્ર સરળતાથી સમજીને લખી શકે તે માટેનો છે તેથી વિદ્યાર્થી મિત્રો દરેક પ્રશ્નોના જવાબ વિડીયોમાંથી જોઈને લખવાને બદલે તમારા વિચારો મુજબ જવાબ લખવા પણ જરૂરી છે तो चलो सीखिए धोर सात विषय हिंदी पाठ कुत्ते की वफादारी प्रश्नों अह सौ प्रथम प्रश्न नंबर एक सही विकल्प चुनकर चौरस में सही का निशान कीजिए सवाल नंबर एक सेठ ने पैसे के बदले कुछ गिरवी रखने को क्यों कहा जवाब चार ऑप्शन साचो जवाब सेठ को लाखा पर विश्वास नहीं था इसीलिए सवाल नंबर बे बंजारे ने कुत्ता गिरवी रखा क्योंकि तेना जवाब माटे चार उत्तर है चा। साचो जवाब थे और कोई चीज नहीं थी इसीलिए सवाल नंबर त्रण सेठ ने कुत्ते को मुक्त क्यों कर दिया जवाब थे कुत्ते ने शुद्ध समेत रुपये लौटा दिए थे सवाल नंबर चार बंजोर ने कुत्ते को क्यों मार दिया अँ बंजोर लख्यो त्या बंजारे थे बंजारे ने कुत्ते को क्यों मार दिया क्योंकि गलत फहमी हुई थी इसलिए सवाल नंबर पांच बंजारा फूट फूट कर रोने लगा क्योंकि अपनी गलती पर पछतावा हो रहा था इसलिए फूट फूट कर रोने लगा त्यारबाद प्रश्न नंबर एक ब निम्नलिखित वाक्य कौन किसे कहता है लिखिए सवाल नंबर एक मैंने व्यापार में सब कुछ खो दिया है आपेलो वाक्य लाखा शेठ से कहता है सवाल नंबर बे तुम्हारे पास यह कुत्ता है यह वाक्य शेठ लाखा से कहते हैं सवाल नंबर तुम मुक्त हो। चार कुत्ते ने मेरी जबान काट ली अः तुम मुक्त हो यह वाक्य शेठ कुत्ते से कहते हैं और कुत्ते ने मेरी जबान काट ली यह वाक्य लाखा अपने आप से कह रहा है प्रश्न नंबर एक का घटनाओं के सही क्रम कौष्टक में लिखिए अही आपेली घटनाओं ने योग्य क्रम में लिखवा है पहली थसे एक बंजारा था बीजू थे उसके पास एक वफादार कुत्ता था तीजू वाक्य थे बंजारा व्यापार में मार खा गया चौथों थे बंजारे ने कुत्ते को सेठ के पास गिरवी रख दिया पाँचव चोरी का माल वापस लाने में सेठ के कुत्ते ने मदद की सेठ ने कुत्ते को मुक्त करके उसके मालिक के पास वापस भेज दिया कर सातव्य बंजारे ने सोचा कि कुत्ते में मेरी जबान काट ली आठव थे कुत्ते की समाधि आज भी राधनपुर के तालाब के किनारे है आ रीते घटनाओं ने योग्य क्रम में गौठवानी है ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર બે નિમ્નલિખિત પરિચ્છેદ પડકર નીચે દે ગયે પ્રશ્નો કે સહી વિકલ્પ ચુન કર ચોરસ મેં કા નિશાન કીજીએ અહીંયા એક ફકરો આપેલો છે એ ફકરો વાંચવાનો છે સમજવાનો છે અને તેના આધારે નીચે આપેલા વિકલ્પ લખવાના છે ફકરાને આધારે વિકલ્પ લખીએ સવાલ નંબર એક મનુષ્ય કી વિશેષતા તેના જવાબ માટે ચાર ઓપ્શન છે સાચો થશે ઉસકે ચરિત્ર મેં હૈ સવાલ નંબર બે ચરિત્ર મેં કોણ કોણ ગુણ આતે હૈ ચરિત્ર મેં ઔર ઉદારતા આતા હૈ સવાલ નંબર ત્રણ રાવણ નિંદનીય થર્મ કરતાં ચાર શબ્દ સમૂહ કી ગલત જોડેલા શબ્દ સમૂહમાં ખોટી જોડ છે અનાદર કરે યોગ્ય તો પૂજનીય એ જોડ ખોટી છે પાંચ પર્યાય શબ્દ કી ગલત જોડ હૈ એટલે કે સમાનાર્થી શબ્દની ખોટી જોડી થશે તો વચન અને વિનય ए खोटी जोड़े छठू विलोम शब्द की सही जोड़ है। विरोधी शब्द की साड़े अधिक तो कम ते साची जोड़ छे। त्यार बाद सात विनय शब्द का सही अर्थ नहीं अः विनय शब्द ना सही अर्थ नहीं है तो सदाचारी थशे साचो जवाब सदाचारी आठ लालच शब्द का गलत पर्यायवाची शब्द है लालच शब्द સમાનાર્થી શબ્દ ખોટો કયો છે તો અહીંયા લાવણીય જવાબ થશે લાવણ્ય એ તેનો પર્યાયવાચી શબ્દ નથી નવ ગુણ શબ્દ કા વિપરીતાર્થક શબ્દ હૈ એટલે કે ગુણ શબ્દનો વિપરીત અર્થવાળો શબ્દ એટલે એનો વિરોધી શબ્દ છે અવગુણ થશે આ રીતે અહીં મારે આ બંને જવાબ લખવામાં થોડીક મિસ્ટેક થઈ છે તમારે આપેલા જવાબ લખવા ત્યારબાદ प्रश्न नंबर त्रौ निम्नलिखित मुद्दे को आधार पर कहानी लिखी है अँवार वार्ता के मुद्दा आपला है ये मुद्दा वाँचवाना है समझवाना है और तेना आधार वार्ता लिखवा है मुद्दा ने आधार वार्ता लिखीए किसी गाँव में एक औरत को एक लड़का हुआ था संयोग से उसे नेवले का एक बच्चा भी मिला और वह उसे भी पालने लगी नेवला उस बच्चे के साथ ही खेलता था लेकिन वह महिला हमेशा इस बात को लेकर आशंकित रहती थी कि नेवला उसके बच्चे को कोई नुकसान न पहुंचा दे वह अपने बच्चे को कभी अकेला नहीं छोड़ती थी लेकिन एक दिन किसी काम से उसे कहीं जाना पड़ा और बच्चा घर में अकेला रह गया जब वह महिला बाहर थी तब नेवला उस बच्चे के पास ही बैठा रहा अचानक एक काला नाग उस बच्चे के नज़दीक आ गया बच्चे को बचाने के लिए नेवले ने नाग से लड़ाई शुरू कर दी काफ़ी देर लड़ने के बाद नेवले ने उस नाग को मार दिया जब वह औरत वापस आई तो उसने नेवले के मुंह को खून से सना देखा यह देखकर उसे तो जैसे पाला मारा गया और उसने सोचा कि नेवले ने उसके बच्चे को मार दिया है बिजली की तेजी से उसने एक पत्थर उठाया और नेवले को मार दिया उसके बाद जब वह अपने घर के अंदर गई तो उसे अपनी गलती का एहसास हुआ उसे अपने किए पर पछतावा हो रहा था लेकिन अब तक बहुत देर हो चुकी थी इस कहानी से हमें सीख मिलती है कि किसी परिस्थिति में तुरंत प्रतिक्रिया करने की बजाय हमें धीरज से काम लेकर उसके कारण और परिणाम का पता लगाना चाहिए प्रश्न नंबर चार प्रश्नों के उत्तर लिखिए सवाल नंबर एक रात के समय कुत्ता पड़ाव की रखवाली कैसे करता था कुत्ता बहुत वफादार था रात को वह सावधान रहकर पड़ाव की रखवाली करता था अगर चोर लुटेरे पड़ाव की तरफ आते दिखाई देते तो भोंक भोंक कर उन्हें दूर भगा देता था सवाल नंबर बे लाखा सेठ के पास क्यों गिड़गिड़ाने लगा लाखा को पैसे की सख्त जरूरत थी इसलिए लाखा सेठ के सामने गिड़गिड़ाने लगा सवाल नंबर त्रौ सेठ ने बंजारे के साथ कौन सी शर्त रखी बंजारा सेठ के पास उधार रुपये लेने के लिए आया था परंतु रुपये के बदले में गिरवी रखने के लिए उसके पास कुछ भी नहीं था तब सेठ ने बंजारे से कहा कि तुम अपना कुत्ता ही जमानत के रूप में रख दो जब तुम सारे पैसे लौटा दोगे तब कुत्ता तुम्हें वापस लौटा दूंगा इस प्रकार सेठ ने बंजारे के आगे रकम के बदले में कुत्ते को गिरवी रखने की शर्त रखी सवाल नंबर चार सेठ ने कुत्ते को क्यों मुक्त कर दिया सेठ के यहाँ चोरों ने डाका डाला था कुत्ते ने चोरों का पीछा किया चोरों ने दूर जंगल में जाकर सारा माल जमीन में गाड़ दिया फिर वे कुत्ता सेठ जी को जंगल में ले गया और भोंक भोंक कर वह जगह बताने लगा जहाँ चोरों ने सामान गाड़ा था थोड़ा खुदने पर ही चुराया गया सारा सामान मिल गया इसलिए सेठ ने कुत्ते को मुक्त कर दिया सवाल नंबर पाँच बंजारा क्यों पछताया लाखा ने कुत्ते को बेवफा समझकर उस पर लाठी से प्रहार किया था उससे कुत्ता मर गया बाद में लाखा ने कुत्ते के गले में बंधी हुई चिट्ठी पढ़ी उसमें सेठ ने लिखा था कि तुम्हारे कुत्ते ने मुझे खुद समेत रुपये लौटा दिए हैं। कुत्ते की वफादारी से खुश होकर मैंने उसे मुक्त कर दिया है चिट्ठी पढ़कर लाखा बक्का रह गया उसे अपने किए पर बहुत पछतावा हुआ सवाल नंबर बंजारे बंजारे ने ने समाधि क्यों बनाई? बंजारे ने अपनी गलती का प्रायश्चित करने के लिए समाधि बनवाई। त्यार नंबर चार ब प्रश्नों के उत्तर लिखिए सवाल नंबर एक सच्ची श्रद्धांजलि देने के लिए समाधि के अलावा और क्या क्या कर सकते हैं सच्ची श्रद्धांजलि देने के लिए समाधि के अलावा हम अनाथ आश्रम और वृद्धाश्रम में बच्चों और बूढ़ों को भोजन खिला सकते हैं गौशाला में गायों के लिए चारे का आयोजन कर सकते हैं गरीब बच्चों के लिए पाठशाला का खर्च जैसे कि फीस और पुस्तकें दे सकते हैं जो सैनिक शहीद हुए हैं उसकी मदद कर सकते हैं सवाल नंबर बे आप इस कहानी को और कौन कौन से शीर्षक देना चाहेंगे मैं इस कहानी को निम्नलिखित शीर्षक देना चाहूँगा जल्दबाजी का नतीजा अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत एक कुत्ते का समाधि मंदिर लाखा बनजारा और उसका कुत्ता त्यार बाद सवाल नंबर त्रण कुत्ते को वफादार प्राणी क्यों कहा गया है कुत्ता अपने मालिक के घर का भरोसेमंद चौकीदार है कुत्ते के कारण चोर मालिक के घर में घुसने की हिम्मत नहीं करते यदि चोर मालिक का सामान चुरा ले जा रहे हो तो कुत्ता उनका पीछा करता है अगर चोरों ने कहीं सामान छिपाया हो तो कुत्ता मालिक को उस जगह तक ले जाता है और छिपाया हुआ सामान वापस दिला देता है मालिक के लिए कुत्ता अपना जीवन भी कुर्बान कर देता है अपने इन्हीं गुणों के कारण कुत्ते को वफादार प्राणी कहा गया है सवाल नंबर चार बिना सोचे समझे काम करने से क्या हानि होती है जवाब थश बिना सोचे समझे काम करने से हमारा काम बिगड़ सकता है हम लोगों की हंसी के पात्र बन जाते हैं हमारे मन में शांति नहीं रहती हमें पश्चाताप होता है सवाल नंबर पाँच बिना गलती के डांट पड़े तो आपको कैसा लगेगा बिना गलती के डांट पड़े तो मुझे बहुत बुरा लगेगा और बहुत दुख भी होगा सवाल नंबर छ इस कहानी से हमें क्या शिक्षा मिलती है इस कहानी से हमें सीख मिलती है कि हमें कुछ भी बिना सोचे समझे नहीं करना चाहिए इससे हमें काफी हानि हो सकती है जिससे हमें बाद में पछतावा भी हो सकता है त्यार बाद प्रश्न पाँच और शब्दों को उचित क्रम में रखकर वाक्य फिर से लिखिए एक व्यापार में इधर लाखा ने खूब कमाया रुपया भी आप शब्दों ने योग्य क्रम में गोठवी ને વાક્ય બનાવીશ ઈદર લાખાને બી વેપાર મે ખૂબ રૂપિયા કમાયા બીજું વાક્ય છે તેને યોગ્ય રીતે ગોઠવીને લખીશ મે આપકી પૂરી રકમ ખુદ સહિત એક સાલ મે હી ચુકા દુંગા ત્રીજું વાક્ય છે તેમા આપેલા શબ્દોને યોગ્ય ક્રમમાં ગોઠવતા વાક્ય બનશે તુમ ઇસે હી જમાનત કે રૂપ મે દે દો ચોથું થશે શેઠ કી ખુશી કા કોઈ પાર નહીં થા પાંચમું વાક્ય થશે खुश होकर मैंने स्वयं इसे मुक्त किया है छठू वाक्य से कुत्ता सेठ की धोती पकड़कर आगे खींचने लगा प्रश्न पांच नीचे दिए गए शब्दों का प्रयोग इकाई के जिस वाक्य में हुआ हो वह वाक्य लिखिए सुंदर आप शब्दों पाठ जो वाक्य समावेश वाक्य लाखा के पास एक सुंदर कुत्ता था बे विश्वास मेरी जबान पर विश्वास रखे और रुपये दे दीजिए त्रीजू सूद मैं आपकी पूरी रकम सूद समेत एक साल में ही चुका दूंगा चार पीछा कुत्ते ने चोरों का पीछा किया पाँच मुग्ध कुत्ते की वफादारी पर वह मुग्ध हो गया छ मुक्त खुश होकर मैंने स्वयं इसे मुक्त किया है त्यार बाद प्रश्न नंबर गलत पर्यायवाची शब्द के चौरस में સહીકા નિશાન કીજીએ અહીંયા છે આપેલા ચોરસમાં ખરાની નિશાની કરવાની છે એક પુરાના તો વિગત એ તેનો ખોટો સમાનાર્થી શબ્દ છે અહીંયા ખોટા સમાનાર્થી શબ્દ સામે ખરાની નિશાની કરીશું બે સંસાર તો તરંગ ત્રણ વફાદાર તો સદાચારી ચાર તાલાબ તો પંકજ આ રીતે તમે ખોટા સમાનાર્થી શબ્દ સામે ખરાની નિશાની કરશો પાંચ ચોર તો મર્કટ છ માલિક તો શેઠ અહીંયા છે તમે ઘરવાલા શબ્દ તેના પર ખરાની નિશાની કરજો કેમ કે તે ખોટો પર્યાયવાચી શબ્દ છે શેઠ એ સાચો થશે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર છ કૌષ્ટકમે દીએ ગઈએ સમાન અર્થવાલે મુહાવરેકા વર્ગીકરણ કીજે અહીંયા કેટલાક મુહાવરા આપેલા છે તેને આપણે સમાન અર્થવાળા મુહાવરામાં વર્ગીકરણ કરવાનું છે નવ દો ગ્યારા હોના ઓર હક્કાબક્કા રહજાના નવ દો ગ્યારા હોનામાં લખીશું છું મંતર હોજાના રફુચક્કર હોજાના દૂમદબાકર ભાગના ઓર કાફુર હોજાના એવી રીતે હક્કાબક્કા રહજાનામાં થશે દંગ રહજાના આંખ ફટના દાંતો તલે ઊંઘલી દબાના કલેજા થકસે હોના ઓર મુહ દેખતે રહજાના આ રીતે તમે લખશો ત્યારબાદ ફૂટી કોળી ન હોનામાં લખશું કાની કોળી ન હોના કફન કી કોડી ન હોના ફૂટ ફૂટ કર રોનામાં લખીશું જાર જાર હોના હિચકી બંધના ડાઢ મરકર રોના આઠ આઠ આંસુ રોના રસાતલ પહોંચાના આ રીતે તમે લખી શકો છો ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર છ ક મુહાવરોકા અર્થ દેકર વાક્ય પ્રયોગ કીજે એક કોઈ ચારા ન હોના તેનો અર્થ થશે કોઈ ઉપાય ન હોના વાક્ય બનાવીશું કર્જ લેને કે સિવાય ગુપ્તાજી કે લીએ कोई और चारा नहीं था वे हृदय हिला देना हृदय को द्रवित कर देना शहीदों की ये कहानियाँ हमारे हृदय हिला देती है त्रौ मार खाना नुकसान होना सूखे के कारण किसानों को बहुत मार खानी पड़ी त्यारबाद चार आओ देखा न ताव तेनों अर्थ थे सोच विचार किए बिना सेठ जी ने आओ देखा न ताव और गरीब किसान पर गोली चला दी पांच जबान काट लेना अर्थतशे वचन भंग करना वाक्य तसे मैंने न था कि मित्र होने पर भी वह जबान काट लेगा डाका डालना अर्थशे चोरी करना कल रात चौधरी जी के घर डाकुओं ने डाका डाला प्रश्न नंबर सात अ उदाहरण के अनुसार रेखांकित शब्द का लिंग परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए जैसे बेटा गा रहा है बेटी गा रही है आ रीते रेखांकित शब्द लिंग परिवर्तन करने वाक्य फरी लखवा एक लड़का बगीचे में खेल रहा है लड़की बगीचे में खेल रही है बे धोबी कपड़े धो रहा है धोबीन कपड़े धो रही है तरण घोड़ी दौड़ रही है घोड़ा दौड़ रहा है चार चाची बाजार जा रही है चाचा बाजार जा रहे हैं बनजारा नाच रहा है બંજારીન નાચ રહી હૈ પ્રશ્ન નંબર સાત બૌષ્ટકસે લિંગ આધારિત શબ્દો કી જોડ મિલાઈએ ઓર ઉદાહરણ કે અનુસાર ઉકા વાક્યમાં પ્રયોગ કી છીએ અહીંયા કોશમાં કેટલાક શબ્દો આપેલા છે તેની જોડ મેળવવાની છે અને તેનો વાક્ય પ્રયોગ કરવાનો છે ઉદાહરણ આપેલું છે ચૂહા તો ચૂહ્યા વાક્યપ્રયોગ બંને વિશે કરવાનો ચૂહા દુમદબા કર ભાગા ઓર ચૂહ્યા દુમદબા કર ભાગી આવી રીતે આપણે ઉદાહરણ અનુસાર લખીશું गधा तो गधी गधे ने उसको लात मारी गधी ने उसको लात मारी बे बाघ तो बाघिन जंगल में आज मैंने बाघ देखा जंगल में आज मैंने बाघिन को देखा तरण चौधरी चौधराइन चौधरी गांव का मुखिया होता है चौधराइन चौधरी की पत्नी है चार मोर तो मोरनी मोर बारिश में नाचता है मोरनी बारिश में नाचती है पाँच राजा तो रानी राजा बहुत ही अच्छे है रानी बहुत अच्छी है छ स्वामी तो स्वामीनी स्वामी, स्वामी वहाँ बैठे हुए है स्वामिनी वहाँ बैठी हुई है प्रश्न नंबर आठ और निम्नांकित वाक्यों में से व्यक्तिवाचक संज्ञा को पहचान कर रेखांकित कीजिए और उसका जातिवाचक संयुक्त वाक्य बनाइए उदाहरण आपेलूचे भरत गांव जा रहा है लड़का गांव जा रहा है अँ उदाहरण अनुसार व्यक्तिवाचक संज्ञाમાંથી જાતિવાચક संज्ञा બનાવવાની છે અને લખવાની છે એક नर्मदा सबको પાણી દેતી છે તો નદી सबको પાણી દેતી છે અહીંયા नर्मदा ની જગ્યાએ આપણે નદી એ જાતિવાચક શબ્દનો ઉપયોગ કર્યો છે ત્યાર પછી બે હિમાલય બહુત ઊંચા છે તો પર્વત બહુત ઊંચા છે દમયંતી ગાઈ રહી છે તો લડકી ગાઈ રહી છે ગુલાબ સુંદર છે તો ફૂલ સુંદર છે બરગદ हरा भरा છે તો પેડ हरा भरा है, तो पेड़ हरा भरा है પ્રશ્ન નંબર આઠ બ ઉદાહરણ કે અનુસાર જાતિવાચક સંજ્ઞા શબ્દો કે આધાર પર ધો દો વ્યક્તિવાચક સંજ્ઞા શબ્દ લીખીએ અહીંયા ઉદાહરણ આપેલું છે કિતાબ તો રામાયણ અને મહાભારત એ જાતિવાચકને આધારે વ્યક્તિવાચક લખવાની છે શહેર તો રાજકોટ જૂનાગઢ તમે કોઈપણ શહેરના નામ અહીંયા લખી શકો છો બે પહાડ તો ગિરનાર હિમાલય લડકી રાધિકા કિંજલ દેશ ભારત નેપાલ આવી રીતે તમે દેશના નામ છોકરીના નામ પહાડના બીજા કોઈ પણ નામ લખી શકો છો ત્યાર પછી ફળ તો આમ કેલા મીઠાઈ લડ્ડુ હલવા ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર આઠ ક ઉદાહરણ કે અનુસાર વ્યક્તિવાચક સંજ્ઞા કે શબ્દો કે આધાર પર જાતિવાચક શબ્દ લખીએ ઉદાહરણ અનુસાર બેંગન આલુ તો સબ્જી એવી રીતે ગેહુ ચાવલ તો અનાજ બે પાયલ કંગન તો ગહને ત્રણ રામકૃષ્ણ તો ભગવાન ચાર ઉત્તર દક્ષિણ તો દિશા પાંચ આંખ કાન તો અંગ છ થાલી ચમચ તો બર્તન આ રીતે લખીશું ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર આઠ ડ રેખાંકિત સંજ્ઞા કે પ્રકાર લિખીએ એક બંદર ઉછલ રહ હૈ જાતિવાચક સંજ્ઞા છે બે તાજમહલ બહુ સુંદર હૈ વ્યક્તિવાચક સંજ્ઞા છે ત્રણ મનુષ્ય મહાન બનસકતા હૈ જાતિવાચક સંજ્ઞા છે ચાર છાત્ર પઢ રહે હે જાતિવાચક સંજ્ઞા છે રામુ બાજાર જા રહ હે જે વ્યક્તિવાચક સંજ્ઞા છે આ રીતે સંજ્ઞાનો પ્રકાર લખીશું પ્રશ્ન નંબર નવ અ સહી વિકલ્પ ચૂન કર ચોરસ મેં સહીકા નિશાન કીજે એક શબ્દકોષ કા સહી ક્રમ હે આપેલા શબ્દકોષનો સાચો ક્રમ લખવાનો છે સાચો ક્રમ થશે કનક કંચન ક્ષમા જ્ઞાન ત્યાર પછી બીજું છે શબ્દકોષની સહી આમાં સાચો

તરંત પછી આવતો શબ્દ લખવાનો છે અને તેનો અર્થ લખવાનો છે ક્ષમા તો ક્ષમાઈ ક્ષમા કરને કી ક્રિયા કા ભાવ જ્ઞાની તો જ્ઞાનેન્દ્રિય જ્ઞાન વાલી ઇન્દ્રિયા આંગન આંગનવાડી તો બાલવાડી ત્રાહીમામ તો ત્રિશ ત્રિશ્વા શ્રમિક શ્રમિકાવર્ત કર્મચારીઓ કી ઉપસ્થિતિ કા બદલાવ આ રીતે તમે આપેલા શબ્દનો તરત પછીનો શબ્દ લખીશો तेनों अर्थ लिखवाना छ्यार प्रश्न नंबर दस अपनी राय लिखिए पशु को पिंजर में बंद करना चाहिए या नहीं क्यों यहाँ तुम्हारे तुम्हारा विचार लखवाना छ पशु पक्षियों को पिंजरे में बंद नहीं करना चाहिए क्योंकि उनकी भी जिंदगी उनको अपने तरीके से जीने देना चाहिए वो भी उदास होते हैं जब हम उन्हें कैद करके रखते हैं और कैद होने के वजह से वह अपनी स्वतंत्रता खो बैठते हैं और हमें भी उनको छोड़ देना चाहिए ताकि वो अपनी जिंदगी अपने तरीके से बिता सके सवाल नंबर बे किसी भी जानवर को मारना सताना जख्मी कर देना उचित है या अनुचित तर्क संगत अपनी राय लिखिए। किसी भी जानवर को मारना सताना जख्मी कर देना उचित नहीं है जानवरों को भी जान होती है उनको मारना नहीं चाहिए इंसान अपने स्वार्थ के लिए जानवरों को हानि पहुंचाता है उनको मारने से उनको भी दर्द होता है उन्हें भी हानि करना कानूनी गुना है इस वजह से मेरे अनुसार जानवरों को मारना सताना जख्मी कर देना अनुचित है प्रश्न नंबर 11 प्रश्नों के उत्तर लिखिए सवाल नंबर एक आपने कभी किसी पशु की रक्षा के लिए प्रार्थना की है यदि हाँ तो उस घटना को लिखिए हाँ एक बार हमारे घर के सामने मकान बनाने के लिए एक गड्ढा खोदा था रात के समय उस गड्ढे में एक गाय गिर गई गाय ने सुबह तक बहुत कोशिश की पर वह बाहर निकल न सकी सुबह बारिश शुरू हुई और गड्ढा पानी से भरने लगा उस वक्त मैंने गाय को बचाने के लिए की गई मेरी प्रार्थना सफल हुई और गाय बच गई त्यारबाद सवाल नंबर बे पशु पक्षियों की असाधारण दोस्ती की सच्ची घटनाओं को पढ़कर अपने मन में आने वाले विचारों को रखिए मैंने झुमो बिस्ती और सिंह की मित्रता नाम की मनुष्य और प्राणी प्रेम की सच्ची घटनाएं पढ़ी है मनुष्य अगर प्राणी को सच्चे दिल से चाहे तो प्राणी भी मनुष्य के प्रति प्रेम और वफादारी निभाने में पीछे नहीं रहते पशुओं में भी प्रेम वफादारी करुणा क्रोध जैसे गुण होते हैं सवाल नंबर त्रौ क्या ऐसी कोई घटना आपके साथ हुई है जिससे आपके मन में प्रायश्चित का भाव जगा हो अगर हाँ तो उसके बारे में लिखिए हाँ एक बार मकर संक्रांति के पर्व पर मैं पतंग उड़ा रहा था तभी एक कबूतर आया और मेरी पतंग से टकराया और नीचे गिर गया कबूतर के पंख में गहरी चोट आई थी मैंने कबूतर को बचाने के लिए बहुत प्रयत्न किए लेकिन બચા ન શકા ઇસ ઘટના સે મુજે બહુ બુરા મહેસૂસ હોવા ઓર મેંને પ્રાયચિત કા અનુભવ ક્યા આ રીતે તમે ધોરણ સાત હિન્દીના સ્વધન પોથીના પ્રશ્નોના જવાબ લખી શકો છો અહીં આપણા પાઠ ત્રણના પ્રશ્નોના જવાબ પૂર્ણ થશે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ સાતની હિન્દીની સ્વધન પોથીના તમામ પ્રશ્નોના જવાબના વિડીયો આપણી ચેનલ પર ઉપલબ્ધ છે જે તમે ધોરણ સાત હિન્દી સ્વધન પોથીના પ્લેલિસ્ટમાંથી મેળવી શકશો પ્લે લિસ્ટની લિંક વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શનમાં પણ આપેલી છે થેન્ક યુ દોસ્તો એજ્યુકેકનો ચેનલ તરફથી વિડીયો નિહાળવા બદલ આપનો આભાર આવા બીજા વિડીયોઝ નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ એજ્યુકટેકનો અત્યારે જ સબસ્ક્રાઈબ કરો આભાર દોસ્તો